अयूब खोसे जी बेहतरीन तहरीर। कारूंजर चवे तो तुझे नगर में कल निंड्रूं विचोले जी जाइ खां वधीक पवित्र ऐं मोतबर हुयूं, छो जो उन निंड्रनि के वफ़ा तक़दुस ऐं हया जो हुस्न हो। तोखे मुरकंदे ॾिसी कारूंजर जूं अखियूं मुतमइन थी महकंदियूं हुयूं। तो त उन इंचलासर के भी पुठी ॾेई छॾे ॾिनो, जंहिंजो पथरनि तां लही ईंदड़ पाणी इहो न्यापो ॾींदो हो त पंहिंजी ख़ुशबूअ खे मेरो न कजो। तो त उन्हनि कारी कुलड़ियुनि खे बि दिलि तां कढी छॾियो, जेके पुठियुनि ते कांबा ॿधी सॼो ॾींहुं नंगर जी नंगरीअ जे ॿनियुनि जा ॿार फसल ईअं पचाईंदियूं आहिनि ॼण उहे ॿार हिननि पाण ॼणिया हुजनि। उहे सावरियूं त फ़क़ति बारिशुनि सां पंहिंजी प्रीत ॻंढण जूं हैरात आहिनि, छो जो बारिशूं हुननि जा पेर पोइ ॿिए पासे वञण तां रोके छॾींदियूं आहिनि। तो त छकड़े जे लोॾनि में थर जा उहे पखी बि विसारे छॾिया, जिन जूं ॿोलिड़ियूं रोहिड़नि जे लामुनि ते ईअं चहकंदियूं आहिनि ॼण हिक ई वक़्त में हज़ारें चूड़ियूं गॾिजी छिणकंदियूं हुजनि। तो त हिकिड़े लॿाड़ी ठग जी लॿाड़ ते उहो घर छॾे आई जंहिंमें कॾहिं तुंहिंजा ॿारड़ा बांबड़ा पाईंदा हुआ। हाणे तूं विचोले में पंहिंजो बदन रोली थी, उहो बदन जेको हाणे रुॻो हिकु सुरियत जो बदन आहे, जंहिं मां रूह निकिरी वियो आहे। कूड़ जे कबाड़ खाने में तुंहिंजो सच मरी वियो आहे। उहो दलाल जंहिं सच जी ख़ुशबू जी हुरमत खे सदाईं ईअं विकियो आहे जीअं घोड़िया ख़तम था विकिणंदा आहिनि। तूं अॼु उन ठग जो ज़हर पाण में लाहे रही आहीं। हू चवनि था हुननि तोखे नई ज़िंदगी ॾिनी आहे, पर कॾहिं कारूंजर जे साम्हूं बीह अची ॿुधी ॾिस उहो छा थो चवे। आउं नथो चवां, कारूंजर चवे थो, हुननि तुंहिंजी उहा ज़िंदगी मेरी करे छॾी आहे जेका नंगर जे खूहनि सदाईं उजरी रखी हुई।